हम गोरमाटी आजकाल कतीतरी नायक भ्यारी वात सांभळताणी। हाव्या। वो रूटेती चालेर प्रयत्न करेचा, वो वाटेती चालेर प्रयत्न करेचा। हावा। कारण कार्यक्रम सुरू करेर आंगाडी ये तांडेर नायक नायकण, कारभारी कारभारण, हसाबी हसाबण, नसाबी नसाबण, डायसाणी डायसाणी से लावा लष्करेर सोबतच ये ठिकाणे पर बेटे छ कोण मार भाई गोत समधी सगासेण देवचंद भियार मुलाकात घणे आंगाडी वेगी ती। मालम कोनी हेतो तो आसो तांडो छ, अतरा आचो तांडो छ करनताणी। 7:30 कंती तो आबेलगो आपण बेटे हेरेचा। हाव्या। आणि बेसनताणी ओप चिंतन करेचा। हावनी। घणे सारी लोक केना के भिया तू आंगाडी का कोनी बोलो? हा। कोनी भिया। याडी बाटी नाकती रच। हा। आणि बाटी खरायर नंतर खाती रच। खाती रच। हम भी ओज रोलेम छा सध्यार घडी। हावनी। हम काही ओर बारगे कोनी। कोनी, कोनी। नायकेरो मातो वकुलडी नाही चावच। चावच। नायक बर्बाद हेगो तो चालच। चालच। पण बाद नाही। वेन चायनी। नायक भिया केन चलो। नायकेर मातो वकुलडी नाही चावच केला आणि पेट केला याडी नाही चावच। याडी नाही। छोरी कतरी खराब रे। हावनी। छोरा कतराई खराब रे। रे दो। मार छोरान दुसर फसा नाके कच। हावनी। सोतार छिचार खराब छ करन याडी कनाई। कनाईच केनी। वसो नायकेरो काम रच। हावनी। आणि तम हम लोक बेटे जो कोण से नायक छा। वा, वा, वा। करनताणी भिया एवढी डिग्री, दिलीप भिया, तू काय अब दिकाय कोनी मन परभातीती आता, आता अंताणी डिग्री। करनताणी के। हा। म काही गायन वगैरे करेवाळो छेई, म मार्गदर्शन करे सारू आमेलो तो। हमारो एक मोटो रच, हमारो ठरो ठराय रच। रवि भियान म घण दिनेती केतो तो, भिया तू एकांदी मळावलं, केडरेम बसार लोकून, आणि केडरेम बसारे नंतर आपण कतीन कती वंदून वात का। जसो बुद्धेरो गायक, बुद्धेर गायनेशिवाय दुसरो कुणसीच गाना बोलेनी। बोलेन, बोलेन। मुसलमानेरो गायक, हा, कव्वाली शिवाय बापू दुसरो कुणसीच गाना बोलेन। बोलेन, बोलेन। शीख समाजेरो गायक जर रो तो ओर पंच प्यारे छ, ओर शिखेशिवाय दुसरो कुणसीच गाना बोलेन। बोलेनी। एकांदी जैन समाजेरो जर गायक रो तो जैन समाजेरच गाना बोलो, दुसरे काही गाना बोले। हावनी। ये देशेर शेती गान कोकिळा करनताणी तम हम लोक सांभळाचा लता मंगेशकर। हा। लता मंगेशकर घणे सारी गाना बोली। हावनी। ती कोनी बोली। घणे सारी गाना बोली। पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकही कोनी गाना बोली। कनाईच कोनी। ध्यानेम रखाडो। वात कत ले जानताणी सोडरो छू, ध्यानेम रखाडो करनताणी तमारो हमारो परम कर्तव्य छ। ये छिचार चले के मन बोलेर, शेती सोबतच बोलेर बेसनताणी। म काही लारती कोनी, पुन्हा व्हिडिओम केरो छू की तम हम गोरमाटी केनताणी तमार हमार स्वाभिमानेर जागा जर कुणाशी तो ऊ छ तमार हमार मातो। मातो। आणि मातो कत नवायरो न कत टेकेरो जेन समज जावच। हावनी। ऊ केला धन्य जावच। वा। करनताणी आपणो मातो जे छ, मातो थंडो रकाडो करन कच, शिळो रकाडो करन कच। हावनी। पण ताळो शिळो रकाडो करन कच। कच, कच। आणि बापू ताळो शिळो रकाडो करनताणी कुणसी पुस्तकेम लखन छेनी। छेनी। कुणसी डिक्शनरीम लखन छेनी। आहा। आंध्राम गे, ओत जर डोकरी डोकरार पगू पडे तो काही कचो? ताळो शिळो रकाड। तेलंगणाम जर गे, हा, ओत जर डोकरी डोकरार पगू पडे तो काही कचो? ताळो शिळो रकाड। भारतेर 56 देशेम जत गोरमाटी रच ओतच डोकरी डोकरार पगू पडे तो काही कच? ताळो शिळो रकाड। आणि ताळो शिळो रकाडे सारू केला शेती मोठो माध्यम छ। हा। तमारो हमारो ताळो शिळो रकाडे सारू शेती मोठो माध्यम छ। स्वतःन कंट्रोल करण। हावनी। आपण बेटे हेरेचा आचो। घणे सारी छिचार उठनताणी बार जानताणी आरेच, कोई जारेच, कोई आरेच। हा। मारकन मोबाईल बी छ। मार खिशेम छ। म काढो बार? कोनी। कोनी। आपणे लोकून जर शिस्त लगायचं तो आंगाडी आपणे रेणो लागच। रेणो लागच। करनताणी एक नानकीस वात केनताणी आंग मार कार्यक्रमेन घणे आचे प्रकारे वजारोच मार भाई। हावनी। हा, चांगलं वाजवा लागले तुम्ही। करनताणी ओर आज टेस्ट छ, करनताणी एक नानकीस वात केनताणी आंग चालू छू। हाव्या। पण मतवेर वात छ, मन वाटत जे बी लोक जागरेच, सांभळरेच, वंदूर सारू बी मतवेर छ। हावनी। बरसातेर दन, बरसातेर। अन बरसातेर दने माई पाणी आ जावच खाळ्यान। अन खाळ्यान पाणी आवगो, किंवा माई जको खेकड आ जावच, खेकड। हा। तो एक खेकडी जको ओर पिली पिलान जन्मेन घाल दिनी, अन दरवाजेर मुंडे प आनताणी बेसगी। बेटी, बेटी। वो नानक्या नानक्या छिचार जको घरेर बार जावो, गाळे माई रम। हावनी। अब रमतू रमतू जको छिचार जको तेडे तेडे चाल। तेडे तेडे। जना वो खेकडीन। हा। म्हणजे खेकडीर तांडरी काय कच बेटा? हा। सरळ चाल। सरळ चालो रे, सरळ चालो। हा, मोटो छोरा रच याडी बापेरो सन्मान करच। हावनी। मोटो छोरा कना याडी बापेर अपमान। वलटन बोलेनी। पण नानक्या छोरा हुशार। हाव नी। नानक्या छोरा एकोणा सांभळच। हा। ऊ याडी कच, बेटा, सरळ चालते जाव रे। हाव नी। जना ऊ नानक्या छोरा कच, याडी, तू चालन दिकाळ धनकेला। हा। समाज असोच। मारो समाज जसो छ वसोच। छ। काशीनाथ नायकेन लोक विचारे, का रे असो एंडो समाज भडा तारो? हाव नी। बोटीम पिसा घालेवाळो समाज भडा तारो। दारूम पिसा घालेवाळो समाज। दारूम पिसा घालेवाळो। हाव नी। पिसा खर्च करेनी केला। करेनी। असे एंडे समाजेला तू कशेन लागरो, तार तू काम कर। कर नी। मारो समाज जसो छ। वसो छ। मारो समाज जसो छ। हा, वसो छ। आणि ये समाजेन बदलायेर ताकद मारमाई छ। छ। शाबास। करंताणी काय कच? तमारो हमारो सिंधु नगरीरो राज। हा भिया। चलो गोच, होटो लायेर छ। हाव नी। तमारो हमारो सिंधु नगरीरो राज चलो गोच, ओन होटो लायेर छ। हा, हा। हाते माई भुंगळ्या सोटा ले। लेर छ। मानरे कोनी, ओन धोयेर छ। मनायेर बी छ। काई छ? जे मानरे कोनी ओन धोयेर छ। हा। अरे हेजाय दो लोई लंगाळ गोर क्रांती मार भाईयो। हेजाय दो एक डाव लोई लंगाळ गोर क्रांती मार भाईयो। अब राज मांगन कोनी, खोसन लेर छ। कारण के सेवालाल महाराज की जय। हा। हे आजो रे आजो, आजो रे सेवालाल। गोरे हाक मार हालो हाल, आजो रे आजो, आजो रे सेवालाल। गोरे हाक मार हालो हाल, आजो रे आजो, आजो रे सेवालाल। मार हालो हाल, आजो रे आजो, आजो रे सेवालाल। तोन हाक मार हालो हाल। आजो रे आजो, आजो रे सेवालाल। नायक भिया एक एवढी ती गाडी चलारो तो मग गाडीर बाजूती बेटो रोची। हाव नी। गाणं लको तू? हा? मको हाव भिया, ई गाणं लको छू, मन अभिमान वाटो, मन स्वाभिमान वाटो, मन मार मन स्वाभिमान वाटे लोक। मको म लको छू ई गाणं। हा, तोन वाटो मन शेराय। हा, मन वाटो बाबा नायक के, अरे काई आछो गाणं लको जी बा, आजो रे आजो सेवालाल। सेवालाल। तोन हाक मार गोर, अन पच के नाको पच आजो रे आजो सेवालाल। हा। तारो जन्म काई फक्त बाटी। बाटी खायन जीवीची काई केला। तू सेवा भायान बलारोची, तू काई सब बाटी खायन जन्म काई केला। अरे ओर काम करंताणी चलोगो आबू, डबल वापस आयवाळो छेनी। छेनी। अन तू ओन बलारोच केला आजो करंताणी। हाव नी। मन प्रश्न पडगो, मको म गाणं बोलरो छू। हा। अन गाणा माई गाणं बोलेर बाद बी नायक भिया केरोच मन। हा, हा। ओन बलारोची काई कच? पण मग डबल गाणं लखनाको नायक भिया। हा। तू बेस तोळारा में पलेन चलवा। हा, हा। मळाल हक तारो गजाल अधिकार। वा, वा। अब कोनी ले वाळो सेवालाल अवतार। अब कोनी ले वाळो सेवालाल अवतार। हक तारो गजाल अधिकार, मळाल हक तारो गजाल अधिकार। अब कोनी ले वाळो सेवालाल अवतार, अब कोनी ले वाळो सेवालाल अवतार। अब जमगो। हानू नायक भिया को, हम कोनी के। नायक भिया कच, जर तोन बदल चावत। हा भिया। त्या दीड दमडीच्या पायी पायी माझा समाज विकणार नाही. नाही. त्या दीड दमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही कच। हा। अरे ओ रब को याद करे करन कच। वा। ओ अल्लान याद करे शिवाय, ओन ध्यान करे शिवाय हमारो दन जायनी करन। जायनी, जायनी। अन तू केरोची कच आजो रे आजो। हाव नी। अरे जळ भोग लगायेर छ केला आपणेन। हा। अबे लोगु तम हम जे भोग लगाते ते अंगारेरे माई। शेवाळू किदे। शिरा नाकते ते। हाव नी। घी नाकते ते। हा। अन ओन गोरमाटीन लोक केरेच केला, काय गोरमाटी एंडेच। एंडेच एंडे। काय करेच केला गोरमाटी? हा। अरे शिरा खायेर छोड दिने, घी खायेर छोड दिने, कत काय करेच? अंगारेम बाळते हिंडरेच अंगारेम। अंधश्रद्धारी वात करेच केला गोरमाटी। हा। गोरमाटी काशीनाथ नायकेर गोरमाटी गोर शिकवाडी केला। वा। लार लेजारीच केला 20 वर्षे लोकून। हा। पण नायक भिया कच, यशवंत भिया। वा। आपणेन केला अब कधीतरी बदल करणू लागे स्वतः। जरूर। मग काई बदल करा आपण? लोक तो करे, भोग लगारे, तर आपण काई बदल करा? हाव नी। आबा आपण भोग लगायचं, पण जळ भोग लगायचं। जळ भोग लगावा, जळ भोग। अब शिरान न घियेन अंगारेम बाळेर छे इकला, लोटा माई पाणी लेर छ। हा। कमी लोक छ तो लोटाम पाणी ला। लो। जास्त लोक छ तो वटला म। वरपेक्षा जास्त लोक छ तो कळशी म। टोकणे माई। वरपेक्षा जास्ती छ तो टोकणे म। आणि वो टोकणी माई केला आपण जळ भोग लगायेर छ। हाव नी। ओमाई शिरा नाकेर छ, ओमाई घी नाकेर छ। वा। आणि जळ करंताणी सेर हाते देर छ। देर छ। मग भिया कुण खाऊ? केन खरायेर छ? हा। तो केला माटी मनक्यान देरो, बाई माणसेन देरो, 40 वर्षे रुचिरी जे बाई हेगी छ वंदून देरो। हा। छोरी जे छ वाया कोनी किदी वंदून देरो। देरो। आणि जे नेमकाच वाया करमेली छोरी, नेमका वाया करंताणी गी छ, 40 वर्षेर माईच भुंगट काढत आपणे गोरमाटी। हाव। वंदून केला आपण जळ देर छे। हाव नी। देखो तत्वज्ञान। वा। घी अन गोळ खेटो अन आंगेर जलम कुण दिटो? गोरमाटी केळा वटके। घी न गोळ खेटो, आंगेर जलम कुण दिटो? अरे आताच घी खालं मातो चालच। हा। आताच गोळ खालं केला। छाती। आणि गोळ केला। छाती मोकळ रच। आणि छाती जर मोकळ री तो कोणशी प्रकारे बीमारी वेनी, वेनी। चल जो केला घर। हा। जळभोग लगायेर छ, जळभोगेर गीत तयार कर। कर। बापू रात दन ले। हाव नी। एक दन हेगो, दी दन हेगो, तीन दन हेगो, जळभोग गाणा लकेर छ। वा। आणि नायक कच। काय कच? काय? जळ गंगा जमुनारो, इलारे कावडीरो। जळ भोग लगावा भाया रे। हा। सेवा भायार काढ मारी लाज रा। आई वाळार काढ मारी लाज रे। हा। घी लाये गावडीरो। हा। जळ भोग लगावा भाया रे। हा। सेवा भायार काढ मारी लाज रा। आई वाळार काढ मारी लाज रे। हा। वा भाई बोल। हानू, हानू। हा। ए जे रे माते मा वचारेरो जोर, जे रे माते मा वचारेरो जोर। हा। वा, वा, वा। हा। सांज रे, सेवा भायार काढ मारी लाज रा। आई वाळार काढ मारी लाज रे। हेच वात के सर्व छिचारून को दर्शक थांबो। थांबो भा। तमाम लोक गीत बोल रे छ। हाव नी। तमाम लोक गाणा बोल रे छा, पण लोक तो मनोरंजन कर रे छा, प्रबोधन कोनी कर रे। हा। अन प्रबोधन जर करेर छ तो तमेन हमेन कतीतरी घसान लेणू लागच। वा, वा, वा। प्रसिद्धीर झोतेमा आयसारू लोक नवीन नवीन गाणा काढ नाकच, मग आचे गाणा काढ नाको, आचे प्रकारे गाणा काढ नाको। हा। पण प्रसिद्धीमा आयर छ यार, प्रसिद्धी कोनी। नायक भिया 20 वर्षेर अंगाडी के नाको, घरे माई गोरमाटीर बोली बोलो। बोलो। हमके भिया इंटरनेट पे लोक बोल रे छे। हाव नी। मोबाईल आवगेच भडा। हा। अन तू गोरमाटी बोलो करन के हिंदी, इंग्रजी माई बोलेन करे। बोलेन करे। अन तू गोरमाटी करोच। हाव नी। याडी भेनेन केला फेट्या कातडी शिरा दो, दररोज मत पेरे दो। हाव नी। जना सण तेवार रच, सण तेवार। हा। सण तेवारे माई एक दन तरी पेरन लगा। पेरी चाय। तीज कर रे तमार तांडे माई तीज पेरा रे तो तीजेर दन बाई पोरी होतर रमेन रेन चावच। हा। तमार बाने पेरेन चावच। वा। मको भिया, 25-25 हजारेर साडी आवगी छ। हाव नी। अरे घागरा आवगेच नाळी नाळी प्रकारे। हा। नवीन नवीन कपडा आवगेच। हाव नी। दररोजची घागरो कातळी पेराव। अब कुण पेरेवाळ फेट्या कातळी? कोई याडी नकामी छेनी मको। हा। घणी वणा भांडे नायक भिया। वा। घणी वणा भांडे। भांडे। तांडे माईती तो लोक बार काढ नाके, काय केला? दबा दिने, लोटन बार काढ दिने। घालेन घेते भिया जणू नर तांडे। अन आबो रोते हिंडरेच नायक भिया सारू। नायक भिया चलो गो जना। गळे माईर माळा हेती ती माळा तोडन फेक दिने। वा। माळा हेती ती मोठी मोठी जाडी जाडी दोईवडी ते पकडली ते ती मामा भाणच होते। हा। उल्हास भिया, रमेश भिया जीवतेच आज बी। 1.5 किलोमीटर। गामे माईती दोई वडीती हात पकडताणी गामे माईती 1 किलोमीटर लोट। लोट लेगे। नाय बेवो तो बेस। जावो केला, म जाऊचू, तम काई टेन्शन मत लो केला, म जाऊचू। आधो घंटा बेटो। अन उजीक वो तांडे। हा। डोकरू डोकरा हुशार। डोकरू डोकरा अतरा हुशार कोई छेनी, छेनी। तम हम गोरमाटी डोकरू डोकरा जीवते छ करन तमारो हमारो इतिहास जीवतो। जीवतो छ। न तो केन वादळा हो। हा। केन ढावला रोता। हाव नी। हमार डोकरू डोकरा जीवते छ करनताणी हमारो इतिहास जीवतो छ। जीवतो छ, जीवतो। प्रत्येक ठिकाणे केतो रूचू। अरे डोकरू डोकरा जीवते छ तो काजू बदाम खराव। खराव, खराव, बचाव चार दन। कहा बचाव तो वंदूर लेंगीर गाना छ। हाव नी। वंदूर पाईर गाना छ। छ। याडी भेने ढावलो छ। हाव नी। आजकी छ अख्तर साख्तर। साख्तर छ। आजकी छ लखलो। लखो, लखो। आज वो जर तम हम लोक लकिया, तो सवार ये शासनेन केवाळा छ, ई हमारो इतिहास। इतिहास। जना तम हम गोरमाटी ये छिचार जना गाना बोल रे घणो जना काई छिचार तो एक छोरा कुणसो। हा। कोनी भिया। वो आपणो 100 रुपया दे रे ते। चेले वाळो। चेले वाळो छोरा। पिसा लिदो कोनी, स्वाभिमानी गोरमाटी। हाव नी। अरे अंगाडी मन मार विचार मांडेर छ। हा। सा म कनाई कमा सकूचू रे। बस स्टँड जर जान बेसगो नी म परभातीती सांजताणू कमी कोनी केरो दादा। तुमच्यासारखं वाजवणारा असला आणि हे माझ्यासारखे, हे याच्यासारखे लोक जर तिथं बसून राहिलो तर दिवसभरात 5000 रुपये कमावतो बसून। पिसाच कमायेर छ, तो तमार हमार डोकरू डोकरा आजे लोक काई किदे? पिसा कमाय। दास्ती झिंड रे छ। तमार हमार याडी बाप आबे लोक काई किदे? हा। पिसा कमाय। वा। हम लोकून निवडन देना के, पण लोक कनाई विचार कोनी किदे गोरमाटीर एकांदी आमदार खासदार निवडन लावा। हाव नी। कतराक दन तम हम लोक वंदुरो विचार करेवाळा छा, कना सोतारो विचार करा। करनताणी शेवटेरो एक गीत लेनताणी म मारे गायनेन पूर्ण विराम देवाळो छू, पण ओरे अंकाणी काई कच। काई भिया? अरे शूरवीर छा हम सेवालालेर तलवार झलके छा हम अंगार बण घेता। हो। वा वा। हानून। हा? शाबास। बोला। हा। ओर मोज मेले हम दात, ओर मोज मेले हम दात। हा। वा वा। हे गोरसेनार सैनिक छा हम अंगार बण घेता। गोरसेनार सैनिक छा हम अंगार बण घेता। हा। हम सेवालालेर तलवार झलकेता। शूरवीर छा हम सेवालालेर तलवार झलकेता। गोरसेनार सैनिक छा हम अंगार बण घेता। गोरसेनार सैनिक छा हम अंगार बण घेता। मुश्किल है दिल के इरादे आजमाती है। वाह। मुश्किल है दिल के इरादे आजमाती है, सपनों के पर्दे निगाहों से हटाती है। हौसला मत हार गिर कर ओ मुसाफिर, ठोकर इंसान को चलना सिखाती है। ये है। कारण के? हा। वो तांडेती आंधी हांगोळो। आहा। आरामशीर, आरामशीर। ए, वो तांडेती आंधी हांगोळो। बोल, बोल। दर्शन केरो तोळो। हा। वो तांडेती आंधी हांगोळो। हानू। बेटा फडकन केरो तोळो। बोला। दिल्ली म भोग लगावा, काळ केरो हा। आए वाळो। काळ केरो छ आए वाळो, काळ केरो छ आए वाळो। हा। अरे सेवालालेरो धोळो झेंडा दिल्ली फडकाय वाळ छा। सेवालालेरो धोळो झेंडा दिल्ली फडकाय वाळ छा। गोरसेनार सैनिक छा हम अंगार बण घेता। गोरसेनार सैनिक छा हम अंगार बण घेता। शूरवीर छा हम सेवालालेर तलवार झलकेता। गोर सैनार सैनिक ता मांगार बण गेता। आयऱ्या गैऱ्या छेनी काम। क्या बात है। आयऱ्या गैऱ्या छेनी काम। आयऱ्या गैऱ्या छेनी काम। वा वा। भरो छातीम विश्वास ठाम। हा, हा। सेवालाल आदर्श हमारो। हा। हम छातीम खण लिदे नाम। ए छातीम खण लिदे नाम, हम छातीम खण लिदे नाम। हा। सेवालालेरो धोळो झेंडा दिल्ली फडकायवाळ छा। वा। सेवालालेरो धोळो झेंडा दिल्ली फडकायवाळ छा। हा, गोर सैनार सैनिक ता मांगार बण गेता। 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 नानकीस नानकीस वाते प तम हम लोक बेसन जर समळ घाल्या, हा भिया। तो आयवाळ काळे माई जे पिढी छ, जे कुळी छ नी, हाव नी। ही कुळी सवाई डोडी ती घडेवाळ छ। घडच, घडच। तम हम गोरमाटी वायार वक्ती वदाई करनाके। हाव। तेरे माई तम हम लोक जकोण तो चरी चरिया बोलन ताणी ओ छोरान जको शिकवाडी देनाके। देनाके। अन शिकवाडी देर वात नायक भिया 20 वर्षेर आंगाडी केनाको तो जना तांडेर लोक केते ते, अरे कतेती आवचो केला भाऊ लटावाळो, एक नांदेडरो माटी छ केला, अन तांडेम आवच केला, 20 वर्ष होटो ले जारोच केला। आ सरकार काई केरी? आ सरकार केरीच, जर तमेन आरक्षण आव चावचच, हा, तो तमारो आदिवासी छो करन ताणी तमार कन कुणसी कुणसी वात जो हमेन दिकाळो। पुरावा काई छ दकाळो। पण म आज केनाकू छू, पुन्हा ये व्हिडिओ उन्यान केनाकू छू, हम आदिवासी छेनी। हा, हा। हम आदिम छा, आदिम। आदिम, आदिम, ओरे आंगेर। ओरे आंगाडीर छा हम। जे लोक हाजी हाजी किदे वंदून प्रमाणपत्र मळगे रे। हाव नी। हम हाजी हाजी कोनी किदे। हमेन प्रमाणपत्र दिने कोनी मोगल, ओरे नंतर डल्ली, डल्ली कतो इंग्रज। इंग्रज। दिने कोनी, आपण हाजी हाजी कोनी किदे। वा। का काई किदे भिया? हा। अरे सिंधु नगरीर हम छा गोर। वा, वा। हा, हा। अरे सिंधु नगरीर हम छा गोर, मत समजो हमेन हेटेर। ई जग छ हमारे पेटेर। हम बाप छा नाने मोटेर, ई जग छ हमारे पेटेर। हम बाप छा नाने मोटेर। सिंधु नगरीर हम छा गोर, ओ, सिंधु नगरीर हम छा गोर, मत समजो हमेन हेटेर। ई जग छ हमारे पेटेर, हम बाप छा नाने मोटेर। ई जग छ हमारे पेटेर, हम बाप छा नाने मोटेर। हो, सिंधु नगरीर हम छा गोर, मत समजो हमेन हेटेर। ई जग छ हमारे पेटेर, हम बाप छा नाने मोटेर। ई जग छ हमारे पेटेर, हम बाप छा नाने मोटेर। अरे डार्विन जगेरो सिद्धांत मांडो। आहो। गोरिल्ला नायकण वसायची तांडो। आहा। हो, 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 हो। शिके साके गोरमाटी। हा। एमए करेवाळ, पीएचडी करेवाळ गोरमाटी चार्ल्स डार्विन केला, ए जगेरो सिद्धांत मांड मेलो छो। कुणसो सिद्धांत मांडो? कुणसो? जीव क्रांती। जीव क्रांती। आणि जगेप केला पाणी रेतो तो केला, सुंड मुंड पाणी माई रेतो तो केला। हमार गावण्या बी लोक कच सुंड मुंड म्हणजे काय? जळथळ भरो रे आसमान। पूर्ण जळथळ हेतो केला। लुंड मुंड पडो कच भगवान। हा, कुण सुंड मुंड? काय कुण कुण येतो जो कोण? सुंड मुंड म्हणजे अमिबा नामेरो एक पेशीय प्राणी छ। हा। वो किमई आकार बदलावच। किमई बी। एक पेशीय प्राणी छ अमिबा। हा। तो अमिबा कंती पच जलचर प्राणी तयार हेनताणी। वा। अमिबा कंती पच नंतर जलचर प्राणी हेर नंतर माकड तयार हो कच, म कोनी केरो, Charles Darwin. Darwin केरो, डार्विन। माकड तयार हो कच, माकडे माई वेगवेगळे प्रकारेर माकडेर प्रजाती छ। हाव नी। एकच प्रजाती छे। हा, हा। 72 प्रकारेर माकडेर प्रजाती छ। वा। अन ओ माई चिंपांजी करन ताणी माकड तम नाम सांभळे हो। हाव नी। ये काळे मुंडेर माकड तम नाम सांभळे हो। हा, हा। ओ माई एक लालो माकड रच, ऊ देखे हेतो। गोरिला नामेरो एक माकड हेतो तो, गोरिला नामेरो। संजू भिया, कंडक्टर जर हेन तांडरीन काय काचा रे? कंडक्टरनी। साहेब जर रोतो। साहेबण। पोलीस जर रोतो। पोलीसण। मास्तर जर रोतो। मास्तरणी। आणि गोर जर हेतो तांडरीन काय काचा? गोरी। छोरी गोरी ये। दुधिया। दुधिया तळा पाणी गदळो। गदळो। हा, गिदेर में कस। हमारी याडी केरी, हमारी दादी केरी, हमारी फूफी केरी छ। हा। काकी दादी केरी, छोरी गोरी ए। दुधिया तळाव पाणी गदळो छ। तांडेरो नायक कदगो। कदगो छ। ओरे बना मळाव सुनो। सुनो छ। कुण केरो छ? छोरी गोरी ए। हावनी। गोरी गोरी पान। फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण। गोरी गोरी कोनी। हाव। गोरी नामेर छोरी अत्री गोर छ केला। हा। अन वस मन भोजाई लाद कर। लाद, लाद, लाद। हावनी। अन तम हम केरेचा जंगले माईर छा कर। हावनी। गोरमाटी माई जंगले माईर छा करन केरेच बाबू। वा, वा, वा। गोरमाटी जंगले माईर छे। हा। पेले जंगले माईर गोरमाटी, ओरे नंतर सिंधु संस्कृती स्थापन किदे। अन सिंधु संस्कृती माई ये आर्या दामडिया दामण लगागे। हात कुण लेगो करन कच नी रे? हा, उंदर लेगो। सजू भिया, तार हात कुण लेगो? उंदर लेगो। उंदर कच। डलडा म। डलडा कच। पाणी भरागो। पाणी कच। ढोर पिगे। ढोर कच। आपल्या पिपळ्यार झाडे प। पिपळ्या झाड कच। बळगो। अरे राख कच। वडगी। ओल्या कच। गडगे। अरे हात दिकाळ कच। ये रे। डोकरा हात चुमतो तो हातेन। हा। बेटा, ये प सोनो न ये प चांदी। चांदी। उ याडी केरी छ, वीरा रे सोनो पितळ तारो देस। देस रे। अन धोळी कुण कच? रेस, याडी केरी छ। उ याडी केरी छ, वीरा रे सोनो पितळ तारो देस रे, धोळी हवेलीम रेस करन कच। वा। आताच कोनी थांबरी तो उ केरी छ, सिंधु नगरी रे राळे म, सप्त सिंधु रे पाळे म। आर्या दामडिया दामण लगागो मारो सेना नायका। अब हडप्पा रे आसरेन कना जाया। एक एवढी बाप केरो छ, हा। सिंधु संस्कृतीरी वात। वा। एक एवढी याडी केरी छ सिंधु संस्कृतीरी वात। अन कोरी कोर बी केरे छ, ती सिंधु संस्कृती कोणाची संस्कृती होती? गोर संस्कृती। गोर संस्कृती। अन वो गोरमाटी छा रे हम, गोर म्हणजे विचार करेवाळो। हावनी। गोर म्हणजे विचार करेवाळो। अन माटी म्हणजे मनक्या। वो विचार करेवाळो माटी छा, करंताळी विचार करंताळी रवि भियान के हम, एकांदी केडर लगा। हा। घण दनेती वाट देखरो तो, भिया केला मार वाढदिवस काही करू, मको हायनू कर। कतरा गावण्या छा ओतरा तो मालम हेजा। वा। तमेन मालम हेती अतरा गावण्या छा कर। ये छिचार कतरा आचे गाना बोलन गे आबाल। हावनी। नाळी नाळी प्रकारेर गाना बोलन गे। आणि एकेती एक बडकर गाना बोलन गे। वो सदा छे। हावनी। म्हणून धुनणू लागच। वा। आणि तम हम लोक धुंडे वाळ लोक। हावनी। होळी माई धुंडे। धुंडे, धुंडे। धुंडे रोती के तू नायकेर अवलाद छी। हा, तू साहेबेर अवलाद छी। हा। तू कारभारी अवलाद छी। काय चोटार अवलाद छी करन थोडी के। नायकेर अवलाद छी। नायकेर, नायकेर। नायक धुंडे वाळ लोक छा हा। हावनी। असे छिचारून आप ओंदूर फोन नंबर लेन ताणी ओंदून केर छ। हा। गोरमाटीरो गावण्या करन के तो समाजेरो आरसा। आरसा। गावण्या जे बी के। हावनी। लोक सांभळच। सांभळच। पण तम हम लोक जो कोण काय किदे, ठालो कुटे। हा, थोतो वराडते हिंडरेचा। ठालो कुटे। हावनी, थोतो वराडे। अब ये मुकाबला वाळा लोक। हा। तांडे पेडे जारेच। वा। अन गोरमाटीरी वात कमी। अन कोरमाटीरी वात जास्ती। जास्ती। गामे माईर सासू बोडीर झगडो जको के माहिती केरेच? माईपे माहिती म्हणजे लोकून न मालम तो चौकेम लारेच अंधारे मेर वात। कोरी कोरेन जे वात मालम छी तो कोण तम हम लोक ये माहिती बोलन ताणी वंदून केरेच, आमच्या घरात भांडणं होते बरं। होते। अन बोडी सासूचे लटावा कडते। अरे तमेन केरच। तो तमारे तांडेरो अर्थशास्त्र काई केरोच? ऊ को। जिल्हारो अर्थशास्त्र काई केरोच? अन जगेरो अर्थशास्त्र काई केरोच? मांडो नी होत। हावनी। तमेन केरच। वा। तांडेरो समाजशास्त्र काई केरोच? हाव्या। जिल्हारो समाजशास्त्र काई केरोच? अन जागतिक लेवलेर समाजशास्त्र काई केरोच? मांडो नी होत। मांडो नी। अरे तमेन केरच। वा। तांडेम राजकारण कसो चालू छ? हावा। जिल्हार राजकारण कसे करेच लोक? आणि जागतिक लेवले पर राजकारण कसो छ? अरे तम हम लोक लढरेचा गल्ली माई। हा। लोक राज करेच दिल्ली माई। आणि लकीशा बंजारार जागा 350 एकर सकतो। थणी तणा तणान। तम हम लोक केरेचा लकीशा बंजारार जागा कतरी छ? 350 एकर सकत होत। आणि वो 350 एकरेप संसद भवन बंदोच कच। आपणे गोरमाटीर। आणि लिजेप जागा ले मिले कच। कुण केरेच? गावण्या। गोरमाटी केरेच। हा। पण जागा वापस ले सारू कोई उतरेन तयार छेनी, छेनी। अब आरक्षण जर लिदे मळो तो ठीक छ। हा। मळो तो ठीक छ, ठीक। जर मळो तो हाते माई लेयरच भुंगळ्यार सोटा। सोटा, सोटाशाही काय कच? कुणबी एवढा दाता नाही। हा। आणि ठोक्या बगर देता नाही। हमार डोकरी केती ती घटी प। घटी प। नानक्या सो हातो रच नी, हातो। हावनी, हावनी। वो हातेन जर ठोकेर रो तो काई कोण लागच? हा, भाटा लेवणार, भाटा। लागच केला अंग। हावनी। आणि जना पचू फेरच केला हो। फेरच परच। करन ताणी तमेन हमेन हाते माय भुगण्यार सोटा लेर छ। हा, हा। अब जर ठरगो ये लोकुरो, तो मोर्चा मुंबईन काढेर छ, दिल्लीन बी काढेर छ, आणि ये साटावाळे लोकुन केदेर छ, साटार कोयता आळांच। हावनी। सद्यार घडी। हा। कोयता आळे उळा, कोयता ती अब साटा काटेन मत जाओ। मत जाओ, मत जाओ। हमार सोबत चालो, हम आंग राचा। वा। तमेन डर लागत नी? हावनी। तो हमार सोबत चालो, हम आंग राचा। कुंडिये तो हमेन कुंडिये। कुंडिये। जेलेम घाले तो हमेन हमेन घालिये। हमेन जेलेम घाल दिन तो वापस भडकन डिग्री घर डिग्री, हावनी। पण हम ठरा मेलेचा। हा। जते लगू गोरमाटीन मान, सन्मान, हक, अधिकार। रा साजेर लढाई आणि सोबत आरक्षण मळान देवाळ छे। हा। ते लगू हम मरे बीवाळ छे। वा। करनताणी केरेचा। हा। संदेश भिया हे, अनिल भिया हे, आबाल घणे सारी लोक के। वा। येंदु नींद कोनी आरी। आरी, आरी। कोनी नींद आरीच, तो हमार छिचार परभाती जर उठे रामपुरेमा आबाल भडकन चलेगे। कत जारेचा? हा। सोयाबीन काटेन जारेचा केला। शे आदे वरस सारू गेचो, उदडाले मेलेचो। उदडाले मेलेचो, हमें सोयाबीन काटेन जारेचा। आपणे तकदीरे माई दुसरो छेई नी काही। छेज नी नी। छिचार जरा जरा सिग्गे लोकुर आरक्षणेर भरोसे साहेब बणगे, कोई चपरासी लागगे। बणगे, बणगे। कोई बाबू लागगे। हाव नी। कोई क्लर्क बणगे, कोई मास्टर हेगे, कोई डॉक्टर हेगे, कोई इंजीनियर हेगे, जरा जरा सिक्केवाळ। वा। आणि हमार सिक्के साके लोक आबाली कोई तरी केना के हमारो छोरा केला इच्छेतन। 1 टक्का ती। एके मार्केटी के चलोगोच केला। हाव नी। ईज जर आरक्षण रेवाळ र, तो आज ओरपेक्षा मोटो साहेब रेवाळ। रेवाळ र नी। पण तमेन हमेन आरक्षण कोनी मळरो, करनताणी तमार हमारी गत हेरी छ, तमार हमारी आज परिस्थिती छ। वा। त्या परिस्थिती माईती बार जर निकळे रो तो काही कोळागच। हा। रे वागेन वागेरो हुनर चावच। हा, हा। अरे नाही तो कतरी कतरा पाडन खावच, नाही तो कतरी कतरा पाडन खावच। वागेन वागेरो हुनर चावच, वागेन वागेरो हुनर चावच। नाही तो कतरी कतरा पाडन खावच, नाही तो कतरी कतरा पाडन खावच। हा। शेवटेर कडवं। हा। अरे जंगलेम। हा, हा। अरे जंगलेम वागेती रमे हम लढाई। अरे जंगलेम। वा। जंगलेम वागेती रमे हम लढाई। हा, हा। पचकत गमागो तमारे गोरमाटीरो लोई। अरे कत गमागो तमारे गोरमाटीरो लोई। तांडेरो नायक स्वाभिमानी चावच। हा, हा। तांडेरो नायक स्वाभिमानी चावच। नाही तो कतरी कतरा पाडन खावच, नाही तो कतरी कतरा पाडन खावच। वागेन वागेरो हुनर चावच, वागेन वागेरो हुनर चावच। करनताणी शेवटी जातू जातू केरो गावण्याचा। गावण्यारो एकच उद्देश रेन चावच, एकच टार्गेट रेन चावच। हव्या। म गावण्या छू अन मार गीते माईती मन लोकून चेतायर। चेतायर, चेतायर। अरे घणे सारी गाणा काढी रे लता मंगेशकर। हाव नी। लता मंगेशकर एकेटा के मेलीच। असे गाणा काढो, हा। तम गाणा बोलेन चावचो अन लोक नाचेन चावचो। नाचेन चावच। हमार गावण्या जो को लोक बेटे बेटे रहते ना। हमार गावण्या नाचरेच माई फातेम लेलेन भिया मोठ क बाई मोठ। आबाळेर उचेरी वात न धरतीर हेटेरी वात। कुण नाचेन चावच? लोक नाचेन चावच। लोक नाचेन चावच, वसे गाणा तयार करो। करो। तमार ॲबिलिटी दिकाळो, तमार क्वालिटी दिकाळो। दिकाळो। लोकून नाचेन प्रवृत्त करो। करो। तम मत नाचो रे। तम मत नाचो। या तर कर्नाटक, आंध्रा, तेलंगणा सम काही काही लोक बापू, ओ, माते माई खंजेरी। खंजेरी उलटी नाक नाकन। तिथे बोलतो बोलतो जर मरगे तो काही दुःख मानिये काही कारण छे। कारणच छेनी एकदम। समधी सगा सेण सो जत बी असो कशी प्रसंग दिकावट मेन ओतेर ओतच बाणा केरो काही चिंता करेर छेनी। छेनी, छेनी। का तो हम ठरान निकळेचा। हा। मर्या तरी समाजे सारू। वा, जग्या तरी समाजे सारू। करनताणी शेवटी। हा। हे सरसी खोळाम वाज नगारा न झांझाडी, तोन हरद करा बार बार निय। ए गोरबंदा बेटे भजनेरे माई, याडी नाही अलगा देश पार ने। वा, वा। हानू, हानू। वा, वा। तोन हमार याडी, तोन हरद करा बार बार निय। ए गोरबंदा बेटे भजनेरे माई, याडी नाही अलगा देश पार ने। शेवटी, शेवटी। वा, वा। आहा। बोल, बोल। कोनी। बोरमळी तांडेरे माई। पहिले बोरमळी तांडेवाळे सारू देरी वेल मांडवान पुजास करताणी याडी कन अरदास विनती करेर छ। हावा। आया कन अरदास विनती करेर छ। हा। आम्हाले थोडा घणो आतो गाना गान लोको। कार केला अपेक्षा इच्छा पूर्ण हेन आवच केला दोन वाढदिवसेर शुभेच्छा करताणी करता। हावा। गाना माई केन लोको। हाव नी। गाना माई तो कोनी। पण म तो शुभेच्छा येर सारू देरो तू तारे हातेती जे समाजेरो काम हेन आवच। हा भिया। आज जसे गावण्या पकडोची, असेच प्रकारे गावण्या तयार करताणी समाजे सारू काम करेन लगाडे। हा। ये समाजेन मान सन्मान हक्क अधिकारेर लढाई मोतारंताणी गोरूरो गोरवट राज वापस लायचं। वा। ते सारू काम करे सारू शुभेच्छा देण्याचा कारण। हा, हा। अरे वाडी वस्तीन। हा, हा। हे काई वेच। देरी वेल मांडवान तुझ पूछायस। हा। हे दोई चार मित्र सगळे मित्र सोबतीच जेंदून लेताणी काम करेर छ, करण वो याडीन केर छ। ती तोन मार याडी, तोन हरद करा बार बार निय। बंदा बेटे भजनेरे माई, याडी नाही अलगा देस पारने। मार भाई गोत समदी सगासेणो, घण वेळेती आपण बेटे हेरे जा। डोकरी डोकरार अंत लेते रे नी, वो छिचार दर तो उदी जास्त बोल। हाव नी। पण तमारो वय अब आराम करेरो छ। वा। आणि आपण 1 घंटा रांगाडीच आराम करेन सुट्टी मळ जाय। जरूर। एक वेळ हेगो। मन घणे सारी लोक के भिया, मन फोनही करना के ते मध्ये मध्ये, म अरे लोक बेटे केला, तू बोलेर छोड देन ताणी, तू गाना बोलेर छोड देन ताणी, वंदून बोलेन लगाडरो छी केला। म को भिया, पुन्हा एक डाव केना कुचू। घरे मायरो जे मोटो माणस रहते नी, हा। कतराई दुःख हेगो भिया तो रोयेर अधिकार छेनी, छेनी। जर दवाळी कनारीच छोरी जर केना की मन कपडा चावच, छोरा जर केना को मन कपडा चावच, तो बाप स्वतः धोती झिगला लाई। लाईनी, लाईन, पण बालबच्चान कपडा दराणू लागच। तम हम लोक वो पोझिशन माईन बार निकळ रे। हावनी। हम स्वतः अतराई मोटो कोनी समज रे छा। हावनी। पण जे वात कळी ती कोनी। वा, वा। एक पेल वात छ गोर। गोर। जेन गोरमाटी बदल मालम छ। हाव। दुसर वात छ कोर। कोर। जेन कोरू करियर बदल मालम छ। मालम छ। तिसरो प्रकार छ भिया जांगड। जांगड। म जांगड हेतो तो। हावनी। मन गोरमाटी बदली मालम कोनी हेतो तो। अन कोर मन कोरमाटी बदली कोनी मालम। मालम हेतो तो। तो काशीनाथ नायक आवगो करन ठीक हेगो। नहीं तो म अरे एक बार ले पुकार, सबका आवाज है। एक बार ले पुकार, सबका आवाज है। अरे प्रभु तेरे हाथ में दुनिया का राज है। म कवाली बोलतो स्टेज तुकडोजी महाराजेर नामी। आणि मन केला का रे तुकडोजी महाराजेर केला टिमकी वजारोची केला तू काशीनाथ नायक जे टिमकी केतो। हावनी। तू वर नामेर टिमकी वजारोची, तार लोक साटाप जारे तू वर सारू काय? वर सारू काहीतरी। तार लोक नाला बलडीप जारे तू वर सारू काहीतरी। अरे येच गाना केला। गोरमाटीम बोल। आणि तांडेम जान बोल। हावनी। कोरी कोरेन जगाय सारू कोरी कोर छ। हावनी। कोरी कोरेर गाना बोलेवाळ लोक छ। छ। मग केना को पेली जोणा दीड दमडीच्या पायी तुझा समाज विकणार नाही. एकदम आचे गाना बोलेवाळ लोक छ। हावनी। तारे समाजेरो काई? काई? वदनेती ठरा लिदी। हा। आज 1:30 वाजरे, म परभाती कंती, परभातीर शाळा किदो छु। हा। शाळाम जानताणी दवाखाने मा आचू। ओते ती आता आणताणी आब राते 1:30 वाजरे छ। आब मन गाडी चलातो ले जाऊ लागत, मन मारकन ड्रायव्हर छेनी। हावनी। गाडी चलातो मन ले जाऊ लागत। आब कतरी वाजता पुचू तू मार मन मालम। हा। घर जानताणी जरा खांटी नींद गी लेगी तो परभाती मारो जे रुटीन व्यवहार छो कोण। हा। अतरा करेरे बाद भी हमेन थकवा आरो कोनी, कहा कोनी आरो? जना हम देखाचा टरकेरे माई, ट्रॅक्टरेरे माई, एकांदी टिपरेरे माई, एकांदी ट्रॅक्टरे मा ऊपर बाप जको छोरीर हात पकडन ताणी खिचरोच बापू। खिचरोच। छोरी केरीच बापू। मन मत लेजो, मन मत लेजो रे, मत लेजो। म दादा कन रुचू, म दादी कन रुचू। रुचू। मन घरज रे दकच बापू, बाप केरोच। हा। तार नानक्या भाईन ले जा रेचा, वर झोळी हलाय सारू। आणू लागच। आणू लागच। भेनेर बी शाळा बुडरीच। भाईर बी उडरीच। भाईर बी बुडरीच। हावनी। आणि समाज शाळा कोनी शिकरो। हावनी। शिकरो कोनी करन ताणी कधीतरी बेसरो कोनी। बेसरो कोनी। आणि जर बेसेन लोक कोनी एकटा समाज। हा। मुस्लिम समाज एक दिन तीन वेळा बेसच। बेसच। बुद्ध लोक पौर्णिमार, पौर्णिमार दन सोमवार के एक महिना बेसच। बेसच, बेसच। 8 दन रे 8 दन ख्रिश्चन लोक काही होगो तरी चालिये। पण कपडा घालन ताणी चर्चेम जान बेसच। बेसच, बेसच। गोरमाटीरो बेसेरो ठिकाणाच कोनी। छेनी नी। गोरमाटी कधी बेसेनच तयार छे। हा। गोरमाटीन जर बला एखादी जागा बेसेर छ करनताणी। हा। काही न काही फायदो छ का तो? छ वत। आज बोरमळीन जे आये छ नी पवार मास्तर काही काही फायदे सारू आये छ। आये जरूर। अब तमई देखरे छो, मई देखरो छु, से भियाने से देखरे छ। हा। काही फायदो तो अब जारो तिथं मन वाटलं का मारो काही फायदो तो कोणतो? सेती मोठो फायदो छ मारो, मारे समाजेर कितीतरी ये जे छिचार आबाला आहे ते कोनी, हाव नी। कितीतरी गाना बोलनताणी समाजेन जगारेच। चेतना जगायवाळा छो। हा। मारो फायदो। करनताणी लोक भली काही काही केते ही आहे। कुण कतराक पिसा कमाई येती काही लेणो देणो छे। छेनी। पण हमेन स्वाभिमान रे, काशीनाथ नायकानो हमेन स्वाभिमानी बणागो। बणागो, बणागो। हम गोरमाटीन स्वाभिमान बणाय सारू बार निकळेचा। हाविया। करनताणी शेवटेरो शेर एकदा पावदर्शन लेनताणी आतच थांबा। सेवालाल। सेवालाल, सेवालाल। सेवालाल। रवि भियान पुन्हा एकदा ही मळाव लिदो करनताणी पुन्हा एकदा वाढदिवसेर बी शुभेच्छा आणि मळाव लिदो करन बी शुभेच्छा। शुभेच्छा। आणि से थांबा। जा एकदा 1 मिनिटेम गजर करला, कारण आपण मळावेर गजर करते राहता आणि गजर करन आपण निकळते। सेन उभे रे जाव, माथे पर टोपी, दस्तई, शेला काही छ लेलो आणि जागे हुबरनताणी मारे सोबत 1 मिनिटे माई। उतारो काम पूरो करिया। गोर छा गोर करिया। मुओ मलक सर्जित करिया। बापू तारो सपनो पूरो करिया। गोर छा गोर करिया। मुई मट्टीन सर्जित करिया। बापू तारो हेत पूरो करिया। बोलो मर्या मारी जीत। करा मर्या मारी जीत। बोलो सेवालालेरी जीत। करा सेवालालेरी जीत। बोलो नायकडारी जीत। करा नायकडारी जीत। जय गोर, जय सेवालाल। जय गोर, जय सेवालाल। जय गोर, जय सेवालाल। सेवालाल महाराज की, मर्यामा याडी की, वसंतराव नायक की, रामराव बापू की, काशीनाथ नायक की। बोलो सेवालाल।